జై శ్రీరామ్ అండి ఈరోజు మనం భగవద్గీత నాలుగవ అధ్యాయం జ్ఞానయోగాన్ని ప్రారంభిందాం ఓం శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమ శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమ శ్రీమద్భగవద్గీత అథ చతుర్థోధ్యాయ జ్ఞానయోగ జ్ఞానయోగ ప్రతి అధ్యాయానికి ముందు మనం ఈ విధంగా చెప్పుకుంటామండి శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మకి నమస్కారం మనం నేర్చుకునేది భగవద్గీత అత చతుర్థోధ్యాయ అంటే ఇది నాలుగవ అధ్యాయం అనమాట దీని పేరు ఈ అధ్యాయం పేరు జ్ఞానయోగం ఇప్పుడు మొదటి శ్లోకాన్ని నేర్చుకుందాం ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని చిన్న చిన్న పదాలుగా చేసి నేను రెండుసార్లు చెప్తానండి మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి श्रीभगवानुवाच श्रीभगवानुवाच इमम् इमं विवस्वते विवस्वते योगं योगं प्रोक्तवानः प्रोक्तवानः मव्ययं मव्ययं विवस्वान् विवस्वान् मनवे मनवे प्राः प्राः मनु मनु ऋक्ष्वाकवे ऋक्ष्वाकवे ब्रवीत् ब्रवीत् ఇక్కడ ప్రోక్తవాన్ అహం అవ్యయం ప్రోక్తవాన్ అహం అవ్యయం విడదీసి చెప్పినప్పుడు ఎలా అవుతుందండి ఇక్కడ మనుహు ఇక్ష్వాకవే అబ్రవీత్ మను ఇవాకవే అబ్రవీత్ ఈ గుర్తు ఉంటే ఇక్కడ ఆ ఆ అవుతుంది ఇది రెండు ఉంటే ఆ అనమాట అబ్రవీత్ इप् मल्ली इमं इमं विवस्वते विवस्वते योगं योगं प्रोक्तवानः प्रोक्तवानः मव्ययं मव्ययं विवस्वान् विवस्वान् మనవే మనవే ప్రాహ ప్రాహ మను మను రిక్ష్వే రిక్ష్వే బ్రవీత్ బ్రవీత్ ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని ఒక్కొక్క లైను నేను రెండుసార్లు చెప్తానండి ఇది కూడా మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి इमं विवस्वते योगम् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् मनुरिक्ष्वा ब्रवीत् इडु मळि इमं विवस्वते योगम् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् प्रोक्तवानहमव्ययम् వివస్వాన్ మనవే ప్రాహ వివస్వాన్ మనవే ప్రాహ మను కవే బ్రవీత్వా కవే బ్రవీత్ ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని నేను ఇరవై ఒక్కసార్లు చెప్తానండి మీరు కూడా నాతో పాటు చెప్పండి श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत् इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत् इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवेप्रह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवेप्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवेप्रह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवेप्रह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वा ब्रवीत् श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगम् प्रोक्तवानहमव्ययम् ఇప్పటి వరకు మనం భగవద్గీత నాలుగవ అధ్యాయం జ్ఞానయోగంలోని మొదటి శ్లోకాన్ని నేర్చుకున్నాం తిరిగి రెండవ శ్లోకంతో మళ్ళీ కలుద్దాం ఈ భగవద్గీత తెలుగు ఛానల్ని ఇప్పటి వరకు సబ్స్క్రైబ్ చేసుకొని వారు సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ చేయండి జై శ్రీరామ్